सोई गैस वेझो पसंद जो परिणो कंदड़ नौजवान जे घर ते हथियार बंदन हमलो करे नौजवान खे वालिद ऐं मासूम भाउ समेत क़त्ल करे छॾियो। संदसि ज़ाल खे अगवा करे खणी विया ऐं घर खे बाहि ॾेई साड़े छॾियो आहे। सेठारजा थाणे जे हदगोट ख़बर सिहतो में नारेजा बिरादरी जे घर मथां राति देर सां हथियार बंदन हमलो करे फायरिंग करे ॾिनी। फायरिंग में पसंद जो परिणो कंदड़ 22 वरियनि जो इमरान नारे जो, संदसि वालिद 55 वरियनि जो दुर मोहम्मद नारे जो ऐं संदसि मासूम भाउ 12 वरियनि जो मुबीन नारे जो क़त्ल थी वियो। संगामती तकरार तां हमलो कंदड़ मक़तूल इमरान जी ज़ाल सिदरतुल इंतहा खे पिणु अगवा करे खणी विया, जॾहिं त मक़तूल जी घर खे बाहि ॾेई साड़े छॾियो आहे, जे सबबि क़ीमती सामान सां गॾु चौपायो माल बि सड़ी मरी वियो आहे। सेठारजा पुलिस वाक़े वारे हंधि पहुची इलाज करण इस्पताल मुंतक़िल कया, जितां मढ़ पोस्टमार्टम बाद वारसनि हवाले कया विया। ॿुधायो वञे थो त हीउ वाक़ियो संगामती तकरार तां पेश आयो आहे। मक़तूल इमरान जूं 2 शादियूं थियल आहिनि। मक़तूल इमरान कुझु अरसो अॻु भुट्टा बिरादरी जी नारी सां पसंद जी शादी कई हुई, जंहिं तां हमलो कयो वियो। मक़तूल ख़ानदान दुश्मनी सबबि गंबड़ जे कचे वारे इलाइक़े मां लॾे सेठारजा आयो हो ऐं ॻोठ में नारेजा बिरादरी जो वाहिद घर हो। और आख़िरी इतलान ताईं वाक़े जो केस दाख़िल न थी सघियो हो, न वरी पुलिस को जवाबदार गिरफ़्तार करे सघी आहे।